लगे कमी आवाज कर ठीक ठाक जलू ना बड़ हो जल टे फटकी आवाज हम एमती तो एमती हबार कारण कौन एमती हेबार मुख्य कारण किसी लोग जापार ना ये देख बर्नलटार होल साइज होल सब होल सब सामान ना गोटे होल बड़ आकार गोटे छोट जहाँफल कि एयर साइड्रु पास कर ये भड़ से आपको निहाती आवश्यक ये बर्नल टी चेंज कर अच्छे बर्नल चेंज न कले सेम समस्या बार बार से हम ठीक अच्छे नुआ एबे देखो नुआ बर्नल लगला कौन हो सब आवाज करुच्ची कि ना परिष्कार भी जलिला अब आवाज भी कला ना देखो जेकोसी कले भी आवाज कर ना आवाज कला कि परिष्कार भी आसला आवाज कर ना हबार कारण बर्नल टी नष्ट होता बर्नल होल साइज बड़ बड़ हो जाता से आवाज करूला वीडियोटी यदि आपको भल लगे लाइक एंड सब्सक्राइब करने जमार भूलें ना नमस्कार।